जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ म। त खबर छत्तीसा म चला आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। बिलासपुर रतनपुर ले 12 किलोमीटर दूरिहा गांव परसदा सिल्ली म जन्मे सुभाष जायसवाल आज मुंबई म बतौर निर्देशक के तौर म अपन सिक्का जमा चुके हे। गांव म प्राथमिक शिक्षा के बाद बिलासपुर म छत्तीसगढ़ अउ भारत माता स्कूल म शिक्षा प्राप्त कर स्नातक के डिग्री सीएमडी महाविद्यालय ले हासिल करिस। सुभाष जायसवाल के बचपन से ही कला के प्रति रुझान रहिस। स्कूल कॉलेज के सांस्कृतिक कार्यक्रम मन म हमेशा सक्रिय रहिस। फेर सृजन नाट्य संस्था गठित कर सालों तक शहर अउ देश भर म नाट्य मंचन करिस। फिल्मी दुनिया म कुछ कर गुजरे के इच्छा लेके 2002 म माया नगरी मुंबई के रुख करिस। काफी संघर्ष के बाद बालाजी टेलीफिल्म म बतौर सहायक निर्देशक के रूप म फिल्मी सफर के शुरुआत करिस। ओखर बाद जाने माने सीरियल जैसे कसौटी जिंदगी की, केसर, कुमकुम, विरासत, हम लड़कियां, दुर्गेश नंदिनी, जिया जले, मितवा जैसे कई सीरियल म सहायक निर्देशक के रूप म काम करिस। बतौर निर्देशक के शुरुआत मेरा नाम करेगी रोशन धारावाहिक ले करिस, जेन सफर शुरू होइस, वो अब तक चलत हे। सोनी, जी टीवी, स्टार प्लस, कलर्स, दूरदर्शन म प्रसारित होवत, जैसे मैं घर घर खेली, सरस्वती चंद्र, महाकुंभ, जिंदगी की महक, कृष्णा चली नंदन, गुड्डन तुमसे ना हो पाएगा, क्यों रिश्तों में कट्टी बट्टी, पिंजरा जैसे जाने माने धारावाहिक के सफल निर्देशन करिस। सुभाष जायसवाल के मानना हे कि छत्तीसगढ़ म एला लेके अपार संभावना हे। एला लेके मीडिया के भूमिका भी महत्वपूर्ण हे। हम सब जब खुद अपन भाषा, संस्कृति, लोकगीत, लोक कला, तीज त्योहार से प्यार नइ करबो, त बाहिर दुनिया ला कइसे आकर्षित कर पाबो? हम अपन भीतर जब तक खुद आकर्षित नइ होबो, बाहिर वाला कइसे हमार तरफ देखही? ये सफ़र की शुरुआत तो यहीं बिलासपुर से हुई। हम लोग यहाँ पर थिएटर करते थे और उस टाइम ही इरादा था कि मुंबई फिल्म नगरी में जाके कुछ करना है। तो पहले मैं सोचता था जब छोटा था तो कि 12वीं के बाद मैं शहर छोड़ के चला जाऊँगा, लेकिन जब बड़ा हुआ तो ये एहसास हुआ कि भाई ग्रेजुएशन ज़रूरी है। और जब ग्रेजुएशन हुआ तो ये लगा कि थोड़ा सा कुछ कमाई धमाई भी आना चाहिए। तो फिर मैंने कुछ कोर्स किया और फिर नौकरी की, यहाँ पर पैसे इकट्ठे किए और फिर मैं मुंबई चला गया। और वहाँ पर भी फिर मैं जाके पहले नौकरी किया, मुंबई को समझा और फिर मैंने फिल्म लाइन में अपना सफ़र की शुरुआत की बालाजी टेलीफिल्म से। कसौटी ज़िंदगी का सीरियल आता था एक, आपने सुना होगा, उससे मैंने बतौर सहायक निर्देशक अपने सफ़र की शुरुआत की। बॉलीवुड तक पहुंचने के लिए लोगों को काफ़ी एड़ी चोटी लगानी पड़ती है। कैसे, मतलब वो कड़ी कौन सी थी जो आपको बॉलीवुड से जोड़ी? अब जहाँ चाह है वहाँ राह है, वो तो है, और रास्ते बनते जाते हैं अगर आप निकल गए तो। मैं भी मुंबई जब गया तो अपना तो कोई बहुत, कोई गॉडफादर और कोई कुछ नहीं था वहाँ पर, लेकिन ये है कि इच्छा थी और हम यहाँ भी जुड़े रहे थे, यहाँ संगीत से, अपने थिएटर से, और एक कथक नृत्य करता था, वहाँ पर जो मैडम थी उनके पहचान के थ्रू वहाँ कुछ डायरेक्टर से मिला, उसके पहचान के थ्रू फिर दूसरे लोगों से मिला, बालाजी के लोगों से। तो ऐसे करके कड़ी बनती गई, उनके पीछे पड़ा रहा, उनसे मिलता रहा, उनका काम भी किए फ्री में, मैं उनसे रिक्वेस्ट करता रहा, तब जाके फिर उन्होंने मुझे एंट्री दिलाई बालाजी में। तो ये है कि आप ईमानदारी से अगर प्रयास करोगे, सही नीयत से और सही इच्छा से, तो ज़रूर राह बनते हैं, लोग मिलते हैं।